सतगुरुदेव री जय हो। आज एक बात, वदाता माजी री बात है कि वदाता लिखियोड़ा लेख कोई नी मिटा सके, और कोई मिटा सके तो कोई संत महात्मा वे ने सतगुरु वे तो वे मिटा सके, लेकिन वदाता रा लेख नी मिटे। एक दन जको वदाता माजी जको जाता था, जाता था लेख लिखवा। वो कोई एक धर्मात्मा राजा था, वे रोज 3 बजे उठे ने माळा फेरता, ध्यान में बैठा। जको वदाता माजी वटो निकलिया, जको राजा है जको ध्यान रा प्रभाव थी वणो रे, माळा रा प्रभाव थी वणो ठा पड़ियो कि वदाता माजी गया है, जाई रिया है। जे वणे कियो के वदाता माजी रुको के। जे वदाता माजी रुकिया, के थे हेन जाओ माजी? जे के मूं वण फलाणा फलाणा भील रे बेटो हुयो है, जको मूं वणा लेख लिखवा जाऊं के। जे के वा के पासा आवे ने मन केन जाइजो के कोई लेख लिखो। जे के हो बासी, के हो सा के केन जाऊं। पासा आया वदाता माजी ने केन गया के राजा, आज थी पांचवें दन आपरे घरे कन्या जलमी। जो कन्या रा लेख तो मूं लिखवा आई जे ठा पड़ी, पण अन्ने लिखियोड़ी है कि राजा री कंवरी हो परणीजी। हमें राजा री कंवरी कोठा आपरी कंवरी परणीजी, कोठा बीजो री। वाह, वाह, तो राजा ने तो होश हुयो कि आवो के वदाता माजी के मारे बच्ची वे तो आप आवजो के। वाह भाई, 5 दन निरिया ने राजा रे बेटी हुई। आया वदाता माजी लेख लिखवा। लेख लिखिया ने पसे कियो के राजा आपरी बेटी री हो परणीजी। के राजा बोलिया के वदाता माजी थोरा लेखो रे में मूं मेक मारूं। तो के कोई नी, तो के मारो बेटो परणीजी ने, वण दन आपने मूं सावळ देऊं पीळा, जको आप ब्याह में पधारजियो। के जरूर राजा, आप बुलावो ने मूं नी आऊं, आ कोई बात है। बाकी लेख तो यही से न, पसे हमें लेखों में कोई संत मेक भी मारे तो मूं नी कह सकूं, क्योंकि भगत वे जो भगवान, भगत वे के वे भगवान थी आगे वे, भगत वत्सल भगवान, जो भगवान भी भगत रे वश में वे, जको के मूं नी कह सकूं। वा सा जी, वण राजा कोई कीधु के वण भील रो सोरो तो भीलो तो झूपड़ा वे, जो झूपड़ा में मेलिया हलकारो ने के लो, वो तो मारो रेशम रो दुपटो ने वो मारा रावळा री होना री ओड़ी, ने होना री ओड़ी रे माय घाले, ने सोरा ने कटे ने कटे खाईड़ा बूझ करे ने आवो। बस ठा ईस नी पड़नो सहीजे के अने बेटो जलमियो तो। जे के हो सा के। वा राज दरबार गया, जको वण तो, वा तो भीलड़ी तो ऊंघ आई थी, ने वड़ो अदर रो अदर सोरा ने उठावे, ने लेगे, ने वईस तो होना री ओड़ी, ने वईस कपड़ो, ने वण में यूं री सोरा ने के हत्या करीन को करो। वण राजा रा हलकारों ने मन में आई के अबे हत्या करीन कोई करो, के हत्या नी करनी, यूं को नदी में वेवाड़ो के। जको जियो ना करम वेई वेई। वा वणने वेवाड़ियो नदी में, नदी में वेवाड़ियो धके जको कोई एक साधु महात्मा री कुटिया थी। जको साधु महात्मा कियो सुबह वेगा उठे ने गंगा में हनोन करवा गया के देखियो के वो कोई आवे के। भाळियो के माय तो सोरो, ने सोरो रोवे, वणे कियो रे होना री ओड़ी, ने वो कोई राजा महाराजा रो दुपट्टो है, ने बात कोई के। वणे संत महात्मा होसियो के कोई न कोई कटे दुर्घटना हुई है, जको कणे यो नदी में वेवाड़ियो, गंगा में हुपियो पो, ओ पे एकला इस बैठा नो पर एक गाय है, अबे बोलावो सोरा ने। वा सोरा ने लइयो बारे, बारे लइयो सोरा ने, वो तो संत महात्मा को कोई तो वर वदे, ने वो दन वदे। वणे तो गाय रो दूध पावे ने, गीता रो ज्ञान हुणावे ने, अच्छी अच्छी भागवत हुणावे ने, रामायण हुणावे ने। वो तो बच्चो हुयो तो एक वण भोत रो हुयो। संत महात्मा रे कने कम क्यों वे? वाह भाई, वाह तो दन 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 मोटियार हुयो। एक दन है जको बीजी नगरी रा कोई राजा है जको संत महात्मा रा दर्शन करवा आवे कुटिया में। के वनु संत महात्मा ने पूछ्यो के राजन, संत महात्मा, के ओ बच्चो आपरे कने मूं हमेशा आऊं, हमेशा देखूं, अठी घोड़ी लेने निकलो। वो 8-10 वर रो हुयो है, वो बच्चो कणरो है? जे के सा मारो ही है। नहीं, नहीं, के यूं करो के हास बोलो ने मारे बेटा कोनी, जको मने आप दोपो के। तो के सा बच्चो तो मने मलियोड़ो है, लादो तो गंगा में, जको आप लेगो पो। वा सा वण लेगो वण राजा तो, राजा लेगो ने अमो वण राजा रे बाईसा मोटा वे, मोटा वे। वण राजा जोणियो रे के वो तो करी भीलो रो सोरो तो वो मुओ वे। ने आपो तो सिर्फ फलाणी फलाणी नगरी में राजा रा घरे संबंध कीधो बेटी रो, ऊसा घरे सा। वो राजा है तो हेर तो हवा हेर भाळियो। ने वटे मोड़ियो व्याव, व्याव मोड़ियो ने वा वण राजा है जको के वण वदाता ने बुलाई के ए वेमाता, के ए पीला सावल थोने देऊं, थे पधारो के व्याव में। वेमाता ही पधारिया। पसे वे तो वणो रे राजपाट ती राज रजवाड़ो ज्यूं ठाट पाट ती जोन लेन आया, जोन लेन आया ने हेंग रीति रिवाज कीधा ठाकरो वाला। पसे जको फेरा विया, फेरा कीधा वणो रे वे पागा वटिस पूजे, राजपुरोहित रे वो, राजपूतो रे वो, ठाकरो रे वो, एड़ी एड़ी कई 36 कौम में कई कई जातो एड़ी वे को कोई पीर में बोलावे ने कोई हावरा में बोलावे। तो वणो तो राज रजवाड़ तो पीर में हेंग रा रीत करे। वा वदाता माजी हम तो गियोड़ा वटे व्याव में, थोको मोड़ू बो वियो, कने लेख लखवा गया को थोड़ू मोड़ू बो वियो। जको मोड़ा पोसिया, ने वे राजा कियो के ओ वदाता माजी, आप तो केता था के भीलो रो सोरो परणीजवा आवे, पण देखो के ओ फलोणा फलोणा ठिकाणा में थी कंवर सा पधारिया है। जे के कंवर सा रा पप्पा ने पूछो के कंवर सा कणना है। वा भाई, कंवर सा रा पप्पा ने पूछ्यो के राजा, वे जो कोई हास बोलजो। जे वणे कियो सा, मने तो कोई ठा नी, ने मने तो, मूं तो हे तो वोजियो। मने मूं गियो तो सुबह सुबह भ्रमण ने निकलियो तो, जको मूं रोज जातो ने रोज देखतो के अण साधु महात्मा कने एक बेटो है, जको बचपन थी अणे मोटो कीधो ने मारे औलाद कोनी थी। जो मैं अणो पूछ्यो के भाई महात्मा वो बेटो मन पो दो, तो के कोई नी, आप लेगो पो के राज दरबार में जको अच्छू लागी ने आप रे बेटो कोनी जो आप परवरिश अच्छी दई ने। जको मैं तो सा लियो है फलोणा फलोणा बामण कनो, महाराज कनो, जो संत महात्मा ने थे पूछो। जे वा सा वटे हेंग राजपाट राजा रजवाड़ा बैठा है, ने लइया वणो बुलाया संत महात्मा ने, राजा दरबार को कमी गिया घोड़ा लेन, रथ रेकड़ा लेन, जो संत महात्मा ने लेन आया, ने संत महात्मा ने पूछ्यो के वे जो कोई हास बोलजो। के सा मूं साधु संत, मोरे झूठ रे कटे लेणा देणा। तो के वो बेटो आप लइयो कटो, संतो रे बेटा कटो आया, आप कटो लइयो? तो के देखो सा, मूं सुबह उठे कोई घणा वरो पहला गियो तो गंगा में हनोन करवा, हनोन करवा जातो तो, ने हनोन करतो तो ने एक होना री ओड़ी ने होना री टोपली रे माय रेशम रो कपड़ो ने वो बच्चो, ए वे नावता था। जको मारे कने यान बच्चो रोयो, मैं की जी वे जको कोई नी, अपरो धर्म है के भाई आयो तो अपे ने पाली पोसे ने मोटो पो करो। मारे देती थी गा, जको मैं गा रो दूध पावी पावी ने मोटो कीधो। मोटो कीधो ने मोटियार हुओ ने पढ़ियो लिखियो ने ए राजा आया। ए राजा के वो बच्चो के मने पो दो। जे मैं कियो के सा, मूं तो मैं साधु बाबो हूँ, ने मारे मुआ केरी ने कुण है? यूं करो आप लेगो पो। जको मैं दीधो अणो ने। हम अयो कटो मने ठा कोनी। तो के वे ओढ़ी ने वे लावो। लइया के राजा तो ओढ़ी ने वो राजा रो दुपट्टो। तरत वणे तो ओळखिया के ओहो, वो तो पीतम्बर मारो ही से। ने ओढ़ी आई टोपली मारी होना री। जे वण हलकारो ने बुलाया के भाई अठे आवो, वे जो कोई निवेड़ो करजो। जे से वणे के थोने कोई तकलीफ नी, राजा महाराजा हेंग बैठा है, थोरे कोई कोई नी करे। जे पसे वणी कोमदार कणवारी हास बोलियो के सा देखो, अण भील रो है तो सोरो, राजा कियो तो के थे पो मारजो, पण मैं यूं कियो के मारे न कोई करो, नदी में वेवाड़ो जको ने कोई मछली, वेल, अने जो कोई खाणो वेई, जको पो खाई ने निजर ना भविष्य में वेई जको पो वेला। अण वास्ते मैं वेवाड़ियो तो नदी रे में, जको अणा कोई हुई, कोई नी हुई, मने कोई ठा कोनी। जे वे माता की, ओ इस भील रो बेटो है, ने मारा लेख कोई झूठा नी पटक सके। जको और पसे वाजी जतरे तो कंवर सा पधारिया मेलों नीसा। जे बाप कियो के बेटा, थारा लेख है, वण भील बेटी ने बुलाया के बेटा थारा लेख है, तू एक राजा री बेटी परणीजे, ने घरे आयो, जे आ है रोणी री जाई, ने थू है भील रोणी रो जायो। भील ही कोई कम जात के नी है सा के, ठाकरों रे आधी जाजिम रा बेवाळ है भीलों रोणो। अण वास्ते देखो सा, विधाता रा लेख कोई नी टाल सके। बात आपने अच्छी लागी वे तो आप अने वरे बोलेन मेलजो, लिखेन मेलजो कि आपने एड़ी जूनी जूनी बातों हुणवान मली और आपरी इच्छा वे तो आप सब्सक्राइब करजो। अच्छी लागी वे बात तो, ने वरे आपरे हुणवा री इच्छा वे तो वरे कोई लिखेन मेलजो को वरे मली आपने।